ओहो, आज तो बहुत काम हो, थक गई आज तो। अरे सुणै के, नेट कोनी चालै, मेरा डाटा खत्म हो गया, रिचार्ज कराऊं के? अभी काम पर आई हूँ, कोई चाय नहीं, कोई पाणी नहीं, सारा दिन थे रीलां देखो, थारो रिचार्ज खत्म ही होसी। थारो कहणा के है कि मैं थारो रिचार्ज कर दूं? रहण दे, कोई रहण दे क्यों नहीं, बताओ तो सही। मैं पूरी कोनी हूँ, इतना धीरे धीरे चाहे ना बोलो, घणे हट्टा कट्टा हो, काम कर लियो। कोई मेरे पर कोनी भी मैं काम करूँ, सारा खाना मैं दूं। ठीक है, चाय बनाओ। हाँ, बना लियो। आ गई हो के? हाँ बेटा, आ गई। और ठीक हो? हाँ, ठीक हो। चाय पाणी पी लियो? बस तेरे पापा गए हैं, अच्छा, चाय बनाण खातर। अच्छा, चलो, चाय तो बना लिया होगो। मैं ये कहूँ, थोड़ा सा पीसा देणी चाहिए। ओहो, ये पीसा हो गया कि के हो गया? तेरो बाप वो ही पीसा मांगा, तू ही पीसा मांगा। अच्छा। करे के तू पीसा को? अब कोई माड़ो मोटो लेण देण रहण हो, वो करनो। किसो लेण देण है? क्यां को देणा था, मन्ने ये समझ कोनी आवे। घर को सारो राशन थाने मैं ल्या के दूं। अरे भाई दुकान का, बिंगा भी बेवकूफ थारे उधार घणी हो रही है। अरे भाई जमीन का ठेका वो के होयो? बहुत तो लाग गया पीसा, किंगा तन बताऊं नी, बमू रह गया बाकी के नी देणा। 10-15 हजार दे दो एक कर तो, अब तो खेत खातर ही चाहिए, कोई स्प्रे वगैरह खाद मंगाऊं और की। मेरे कन तो पंजी कोनी, थारा ठेको आवे नी, मैं थारे कोलों पंजी ल्यूं कोनी, और मैं मेरी कमाई में थाने पंजी द्यूं कोनी। बठै जाऊं नी मैं, अफसरां सागे बहुत माथा मारनो पड़े, दिन के जाऊं, रात ने आऊं मैं। मन्ने बख्शो थे किया ना किया करके। कोनी फिर? हाँ, कोनी मेरे कन तो। ठीक है। 50 किल्ला जमीन है, जमीन को ठेको, बेरो ही कोनी कठै लगावे, कठै ना लगावे। मेरे तो समझ बाहर हो रही है। आज थे भी चाह ले गए कि बठै ही रह गया? ले ली के नगदावण? रिचार्ज का दे ही कोनी, इन भावें 10,000 रुपये। बीच में पहला थे मांग लिया, नहीं तो के ठा। सुणो आगे। हाँ। मैं जाऊं ड्यूटी पर। अरे मंचा पर ना सारा दिन पड़्या रह्या करो, खेत में चल जाया करो। अब फोन देख बो करो और शाम ने कह दियो नेट खत्म हो गयो, रिचार्ज कर दे। समझ आ गई कोनी आई? खड़े हो जी उठूं। ने बतला तो गंडकड़ी ही झूम जे। 5 रुपया कमावे के एंड तो वास्ते मार रख्या है। इन्हां तो छोड़ छाड़ दे तो बढ़िया कोनी रह गए। आ गया के माँ जी? हाँ बेटा, आ गई। माँ जी, थारूं एक काम हो। बेटा, बिया तो मन्ने बेरो है भी थाने के काम है, बाकी मैं आईड़ी हूँ, थकेड़ी हूँ। चाल अंदर, मन्ने कोई चाय पाणी जला, फिर सुणसूं तेरी बात। ठीक है माँ जी, आजो थे बैठो, मैं चाय बना दूँ इत्ते। हाँ, ठीक है। ल्यो माँ जी पाणी। हाँ, अब बता के बात है? मैं या कही माँ जी, गोर आण लाग रही है, तो मेरे कन तीवल कोनी, मन्ने दो तीवल सिमा द्यो यार। तो मैं क्यांगा सिमाऊं दो तीवल? तू तेरा आदमी ने कह दिया रे। आदमी कन है कोनी माँ जी, बान तो पूछो, जदी तो फिर थाने के होवे। बे के मेरे कन तो रुपया कोनी, माँ कनू पूछ ले। माँ जी सिमा द्यो नी, मेरो जी करे है। भाई मेरे कन तो पंजी कोनी। तू या कर, तेरे माँ बाप ने फोन कर दे, सागा तन्ने मिल जाएगा और सागा तन्ने तीवल दे जाएगा। माँ जी कमाल करो थे, वा ब्याह के मन्ने घर में घाल दी, सारे दिन ही घर में ही तो मैं खोरस्यो करूं, मेरो कोई हक कोनी के माड़ो मोटो? सारी उम्र बे ही देबो करेगा मन्ने। अब तो थारो फर्ज बणा है, पा तो आपको फर्ज पूरो कर दियो। भाई, मेरे कन तो जद कह दियो कोनी तो कोनी, घणी थाने जमीन दे रखी है, तेरो सुसरो रह्यो तो बिन कही कह दिया करो कि मेरो खून मीठो लागे थाने। माँ जी, सारो कीं थारे कन्ने ही है लेण देण, जद थाने कहवां, जे बां कन होवे तो बां कन उठ जाऊं। अर थे यां करो फिर, 2 दिन 3 दिन पीहर घाल द्यो, मैं सागे मिल आस्यूं अर सागे तिवले ले आस्यूं बां कनूं फिर। पीहर भेज द्यूं, तो फिर घर को खोरसियो कुण करेगो? मैं तो मेरे मुंह माथो लेके दिन का निकलूं अर शाम ना आऊं। कमाल है माँ जी, तो थे किस लफा से तो आओ नी, ना तो थे पीहर जाण देण लाग रह्या, ना थे अठे कोई तिवल सीमान देण लाग रह्या। लोगां की बीनणियां की इसी सोणी सोणी है, बांके गोर काटसी, बे सारी तिवल पहरसी, मैं इसा पुराणा सूट पहर के जाऊंगा के थारी बेइज्जती होवे। कोई मेरी कोई बेइज्जती कोनी, खड़ी हो जा, चाय बना दे। मेरू कोन बने कोई चा चू, आपे बना। चा कोनी बने? चल, चा बना। सुबेर के काम करके थक के आई हूँ अठूं, आके मेरे साथ जुबान और लड़ावे। सारां ने, बाप ने, बेटा ने, बीनणी ने, पीसा पीसा चाहिए, और तो कीं आच्छो लागे कोनी। भी थारे कन ही सारो कीं है, जे मैं नौकरी पर ना लग रही हूँ, फिर कीं कोन लेवां रे? जुबान और लड़ा मेरे आगे, भी के रो किड्डी खब्बी खान है। हेलो पापा। बेटा सालू। राम राम पापा। खुश रह बेटा। कठे तेरी सासू? मेरे। हाँ, आ रही, के बात थी? इतने ताता क्यूकर हो रहे हो? नहीं, ताता क्यूकर हो? थाने छोरी दी है तो काम करण वास्ते दी है, कुटण वास्ते कोनी दी थाने। फेर कुट्टे है नी, हाँ। तुम्हारी आपकी बना के कुट्टे है। काम ना करेगी नी तो कुट्टांगा ही। ओ, कुट्टोगा तो क्यों कोनी? के बात हुई? क्यां करो रोलो? के हो? नहीं सको जी, या कोई बात है के? छोरी ने कीं सामान कोनी दे रहा, सामान मांगे तो कुटण लाग जावे, आ कोई बात है के? तो फिर चुप करो, बोल जो कीं। तो मैं के बोलूं, तो मन्ने तो बात कोई ठा कोनी। वाह, ठा ना तो। पापा, मैं अठे कोनी रहूं, थे चालो, मन्ने ले चालो। देखो, मैं अठे बहसबाजी करण कोनी आया, मैं म्हारी छोरी ने ले जा और थे थारे रसो और बसो। चाल बेटा। जाओ, जाओ, पर मेरे छोरे ने तलाक दे के जाओ, इयां जाण द्यूं कोनी। आ तो सगी, तू के सोचे भाई, पाछी भैंस्यां के? ए, मैं तो आप नी तलाक ही देस्यां, आ नाक नाक आ रह्या मैं। हाँ, तलाक लेके जिसी, तलाक लेके ले जिसी, दे देस्यां तलाक। मेरे छोरे ने घणी छोरी है, शाम को पहला ब्याह ल्यूं मैं। सगी, थारे छोरे ने घणी छोरी नी, तो म्हारी छोरी ने भी घणा ही छोरा मिले। समझ आ गए थे? ए, थे नी चुप रहो, आ मन्ने बात करण द्यो। आ सगी, तू नी पहलवान बणी फिरती होली, छोरी का हाथ ना लगा दे, पाली बहुत औखी। आ सिर पर लेर पटकी नी, काकड़ियों सो खिंड ज्याली। हाँ। कित्ता क पटक दिया, वकील हूँ, थार पर केस कर द्यूं नी, थारे समझ में कोनी आओगी, मैं करनो के है। अरे तो आराम बोल ले मम्मी, के करना रही है? क्या करो यहाँ? और देख लो पापा, थार थका इयां करे जे थार बिना तो किटा एक सेकंड कोन छोड़ूं बेटा, अब को अब लेके जैसी हूँ। बस करो, कोई बहसबाजी करण की जरूरत कोनी। अरे माँ जी, मैं जाऊं तो हूँ, पर एक बात कान खोल के सुन ल्यो, इयां छोड़ूं कोनी थाने, इसी इसी धारा लगवाऊंगी, याद राखोगा थे। जेल में चक्की पीसोगा नी, जद थाने ठा पड़सी। थाने बोलो रुपया को घमंड है नी, कोई नी, उतर जेसी वो तो। है घमंड, कमाऊं दिन रात है। घमंड है, इयां उतार दो घमंड। अरे बेटा, के बात करे, आओ, चलो, आजा। हाँ, जाओ, जाओ, देखा के बिगाड़ो मेरो। सुन मेरी बात है। आ वकील आई है नी, भेळी कर देली बा। के कह गई है, सुनियो कहते हैं। हैं? के गयो? बा केस करा ली, आ नौकरी जाली तेरी। इयां कुकर जासी? कुकर कोन जासी? अरे बा करसी, तेरे पर करसी, मान तो कीं कह कोनी। और मैं ही गवाही देना बिंगी, बहुत दिन हो गए तने। थे गवाही क्यों दोगे बिंगी? क्यों कोन देंगा? बिना काम के बिंगी क्यों मारी थे? रण सुधी सु सारा दिन घर को काम करे, बिना काम को कलेश कर लियो। बा इसी केस करा ली, पज्जी कोनी निकले ली, और सारी उम्र चक्की पीसे ली बा लगू। अब बाहर से जाके माफी मांग ले, बाहर कोन गया तू? की कोन बच्चा को माऊ, ऑफिस और नौकरी और सारो कुछ जानतो रहेगो। हाँ। तो स्याणो थे मेरे, बेटा तू भी मेरे सागे चाल। नहीं माऊ, मैं क्यों जावां? कलेश थे करियो, थे जाओ, थे मांगो माफी। स्याणो थे तो चालो मेरे सागे। ना, ना। मैं माफी मांग ले। हाँ, जाके माफी मांग ले, मैं बुला के ले जा। चालो। जा, जाओ थे। आप ही जाओ। जाओ। सगा जी, ओ सगा जी, सगी रुको। अब के रह गयो सगी जी, सुनाण में कीं कमती राखी है के? नहीं, नहीं सगा जी, मेरे को बहुत मोटी गलती होगी। के बात है सगी जी? अबार तो थे बहुत कूदा, इतनी देर में ज्ञान है गयो के थाने? सगा जी, म्हारे छोरे, म्हारे छोरे के पापा, मन्नै सारो के समझा दियो। निरो किरो पीसो कोनी होवे, रिश्तेदार भी बहुत जरूरी होवे। दे दो सगी जी, भाई हाथ ना जोड़ो थे, और थाने थारी गलती को एहसास हो गयो नी, घणी चोखी बात है। सगी, मैं नी पीसा, मैं आंधी होगी, तो मैं आज मुड़ के पींदी कोनी, मेरी बेटी समझूंगी। भाई बेटी समझोगा नी तो छोरी माड़ी कोनी है, थे माड़ी कर राखी है। ना, अब कोनी। चलो जाण दे पापा, गई बातां जाण दे, कोई बात कोनी है। देखो जी सगी जी, बेटी तो राजा महाराजा ने कोनी खटाई है, चोखी तो आपके सासरे ही लागे। चलो कोई बात कोनी, चलो। ए, मैं या कही था ना, एकर चार दिन ले जावां छोरी ने। ना, ना सगी जी, अब कोनी भेजूं मैं, अब तो मैं गोर पुजा के, तीळ सिमा के, फेर अगली बार आओगे जद ले जियो। आजो अब चाय पानी पिया स्यापा। ले, चल बेटा, चल। आजो। छोरी थोड़ो थोड़ो मुंह करे। कोई बात नहीं।